वेलकम बैक। आप देख रहे हैं अपना पाकिस्तान। नाज़िया अली मेरे साथ यहाँ पे मौजूद हैं और इनकी लाइव जर्नी के ऊपर बात हुई, मीडिया के हवाले से बात हुई, सोशल एक्टिविस्ट हैं उनसे भी बात उस हवाले से होती रही। अब थोड़ा सा हम आते हैं कि आगे आपके फ्यूचर प्लान्स क्या हैं, क्या करना चाहते हैं? देखिए, जिस तरह मैंने मीडिया कहा ना, बहुत सारे लोग समझ रहे होते हैं, जो चीज़ें सारी देख रहे होते हैं। एक तो ये कि प्लान इंसान खुद नहीं बनाता। प्लान मेरा ख्याल है, जैसे मैंने आगाज़ में कहा ना, जो है वाकई में प्लान करने वाला वो बहुत कुछ कर लेता है। तो जब मैं PFCC की भी, पाकिस्तान फेडरल काउंसिल ऑफ कॉलमिस्ट की बात करती हूँ, ख़ासतौर पे इसीलिए कहूँगी जब प्लान की बात आ गई, तो उसकी भी आगाज़ के अंदर मैं सिर्फ मेंबर थी, उसके बाद फिर मैं कोऑर्डिनेटर बनी और इस साल ही मैं उसकी इंफॉर्मेशन सेक्रेटरी बनी हूँ पूरे पाकिस्तान की, मरकज़ी। सूबाई काबीना डिफरेंट है। तो जहाँ गोल्स की बात आ जाती है वहाँ मैं यही कहती हूँ कि भाई आप लोग दुआ करें, पॉलिटिक्स में भी हूँ, आगे आप इन फ्यूचर मुझे इंफॉर्मेशन सेक्रेटरी देखें, क्योंकि हमारे यहाँ मुल्क के अंदर जब तक आप यूथ को नहीं लेकर आएंगे, यंगस्टर्स को किसी भी चीज़ में नहीं लेकर आएंगे, हम कैसे एक्सपेक्ट कर सकते हैं हमारा मुल्क सुधर सकता है। बिल्कुल, बिल्कुल। तो मुझे इस बात का मकसद सिर्फ ये है कि मेरा पैशन मीडिया है, किसी भी जगह से हो, लेकिन मुझे बेसिकली मेरा एम, मेरा मकसद मेरा मुल्क है, मेरा पाकिस्तान है, और मुझे उसके लिए उसकी बेहतरी के लिए चाहे दुश्मनों को मिलाना हो किसी भी तरह से, कुछ भी करके, तो मेरे प्रोग्राम का मकसद भी वो ये कि हमारे मुल्क में दूरियां ख़त्म हों आपस में। जब तक हमारे यहाँ पॉलिटिकल और सोशल जितनी भी पर्सनैलिटीज़ हैं वो एक जगह वन पेज पर, जब तक पाकिस्तान के नाम पर यूनाइटेड नहीं होंगे, हम अपने मुल्क में बेहतरी नहीं ला सकते। हम क्योंकि ये ऐसी चीज़ें, नाज़िया, इसके ऊपर बात मैं भी अपने रोज़ प्रोग्राम में यही बात हो रही होती है कि हम कब एक ऐसे प्लेटफॉर्म पे, एक ऐसी जगह पे यूनाइटेड होंगे जब हम ये सोचेंगे कि हमें पाकिस्तान के लिए कुछ करना है। चाहे वो हमारे उसको आप पॉलिटिकली देख लें कि जो पॉलिटिशियंस हैं वो ऐसी सोच रखें, या फिर हमारे यहाँ के डिप्लोमेट्स हैं जो भी, जितने भी, जिनके पास भी ज़रा सी भी अथॉरिटी है, जब तक सबकी सोच एक जगह पे नहीं आएगी कि मिल के पाकिस्तान के लिए काम करना है, जब तक काम आगे। क्योंकि देखिए, पाकिस्तान की जहाँ तक बात आ रही है, मुझे बड़ी खुशी होती है, जिस तरह मुझे नाम किसने दिया, मेरे तमाम सहाफ़ियों ने, इसकी भी एक कहानी, स्टोरी है पूरी। क्योंकि मैंने हर जगह काम किया, डिफरेंट सिटीज़ में किया, उसमें कराची भी है, हैदराबाद भी, पंजाब में बहुत ज़्यादा काम किया, लाहौर में। तो जब ये फैसला हुआ था नाम क्या देना है, यानी एक बहुत एजाज़ के तौर पे कराची की बेटी भी सामने आया था, लेकिन सारे सहाफ़ियों में आपस में बड़ी लड़ाई हो जाती, सबने कहा नहीं, पाकिस्तान की बेटी, क्योंकि नाज़िया पाकिस्तान के लिए काम करती हैं, तो सबने कराची में, सिंध में ही नहीं बल्कि तो उसके लिए पाकिस्तान की बेटी। तो ये सारी चीज़ें बहुत काउंट करती हैं। जिस तरह से हम, यानी एक होती है सोच, सिर्फ सोच रहे हैं कि कब होगा, क्या होगा। मैं सबको ये बोलती हूँ कि ज़रूरी नहीं है कि आपको बहुत कुछ मिल रहा हो, बहुत बड़ा प्लेटफॉर्म मिल रहा हो, आप ज़ीरो से भी काम स्टार्ट करें ना किसी भी चीज़ के लिए, लेकिन आपकी अगर सोच पॉजिटिव है, और स्पेशली मुल्क के लिए, जिस तरह से अगर मैं अभी इसकी बात करूँ, मुझे खुशी होती है आउट ऑफ कंट्री की अगर मैं बात करती हूँ, कि पड़ोसी मुल्क हमारा, अगर मैं इंडिया की बात करती हूँ, वहाँ पर मेरे जो कॉलम्स हैं, ब्लॉग हैं मेरे, वो वहाँ पर आते हैं, और सबसे बड़ी बात ये कि सरहद पार से के नाम से आते हैं। अच्छा। और इंडिया से मुझे जो फीडबैक आता है उसके बाद, क्योंकि ये हमारी जो बाउंड्रीज है ना, फन और कलम सरहदों की भी दूरी खत्म करता है, बहुत सारी चीजों की दूरी खत्म कर सकता है। तो उसमें मुझे यही होता है कि हमारे यहाँ अगर हम एक हो जाएंगे, हमारी चीजें इतनी खराब नहीं होंगी, तो मैं बेशुमार ऐसे और इश्यूज है ना जिसपे खुल के वहां पे भी मेरे आ सकते हैं कॉलम्स। लेकिन अभी बाउंड्रीज क्या है, मुझे कल्चर पे लिखना होता है, मुझे इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू देखना होता है, रिलीजियस कोई चीजें कर देती हूँ वो वहां पर लग जाती हैं। लेकिन बेसिकली ये चीज है कि ठीक है, पॉलिटिक्स वहां की अलग है, हमारी अलग है, लेकिन बहुत सारी चीजें ऐसी हैं कि हमारे मुल्क में अगर सही हो जाएं तो हम इंटरनेशनली बहुत कुछ अपना एक्सप्रेस कर सकते हैं, बहुत कुछ कर सकते हैं। बात हुई है कि हमारे मुल्क में हम लोग हमेशा फोकस करते हैं जो भी नेगेटिव चीज़ें हो रही हैं, और नेगेटिव चीज़ें हर जगह होती हैं दुनिया में, हर जगह, हर मुल्क में होती हैं, लेकिन वहाँ पे सबसे बड़ी बात यह है कि वहाँ का अगर हम मीडिया के हवाले से ही बात करें तो वो कभी भी अपनी नेगेटिव चीज़ों को हाईलाइट नहीं करता, पॉजिटिव चीज़ों को किया जाता है। बहुत बड़ी हमारे यहाँ अनफॉर्चुनेटली हमारे यहाँ रेटिंग की वजह से या किस वजह से सिर्फ हमारी जो नेगेटिव चीज़ें हैं उनको हाईलाइट किया जाता है, जो भी पॉजिटिव चीज़ें हो रही हैं, अच्छी चीज़ें हो रही हैं, उनको दबा दिया जाता है। तो उससे क्या होता है कि हम, हो सकता है हमें थोड़ी देर के लिए प्रोग्राम्स को रेटिंग तो मिल जाए, ठीक है, वो हाईलाइट हो जाती है चीज़, लोग देखते भी हैं, रेटिंग होती है, लेकिन अगर हम लॉन्ग रन में देखें
تو انٹرنیشنلی آپ کا ایک بہت نیگیٹو امیج آ رہا ہوتا ہے. یہ بیسکلی بات ہے کہ ہم وہ پوری باڈی چھوڑ کے نا وہ زخم والی جیسے مکھی بیٹھ جاتی ہے اس پوائنٹ کے اوپر چلے جاتے ہیں. اگر ہم اس چیز سے نکلیں, اور ایک اور چیز ہے جیسے آپ ہیں میں ہوں, ہماری اگر فیلڈ بھی ہے کہ ہماری لیگ پولنگ ہم خود ختم کر دیں. اگر میں یہ سوچ لوں نا کہ یار یہ میرے ساتھ ہے, اگر میں بھی اس کو اسپیس دیتی ہوں, آپ یہ سوچ لیں, تو ہماری وجہ سے یہ چیز بہت اچھی پریزنٹیشن اس کی جائے گی. یہ ٹیم ورک کا کام ہوتا ہے. ہم لوگ صرف ہم انفرادی سوچ کے ساتھ جی رہے ہیں کہ صرف ہم ہیں, ون مین شو نہیں ہوتا. اور اس ون مین شو کے لیے میں بول رہی ہوں کہ میری ٹیم کو بھی بہت مبارکباد شام فیض نازی علی کے ساتھ کی کامیابی پر, کیونکہ اگر ایوارڈ مجھے بے شمار اس سال کا میرا یہ 4تھا یا 5واں ایوارڈ ہے, تو اس میں بہت ساری مجھے چیزیں ملتی رہی, لیکن جب اس پروگرام کے نام پر ملا اور نامینیشن ڈفرینٹ چینلز کی تھی فیمیل اینکرز کی, تو وہ میرے لیے بہت پراؤڈ کی بات تھی. بالکل, اور فیس ٹی وی کے لیے بھی بالکل پرائڈ کی بات ہے کہ ہماری ہوسٹ کو جو ہے وہ ایوارڈ ملا ہے. سو نازیہ, پروگرام کے حوالے سے بات, کبھی آپ نے یہ سوچا ہے کہ چینل میں تو کام کر ہی رہی ہیں, آپ نے لکھا بھی ہے, ریڈیو کے اوپر کام کیا؟ اچھا, ریڈیو پر انٹرویوز بہت دیے ہیں, کام نہیں کیا. اچھا, ایز ہوسٹ ہاں کیا. اچھا عظمیٰ, اس کے لیے بھی کیونکہ بہت کچھ آغاز میں نا میں نے بہت جس طرح میں نے فائٹ کہا نا, تو کرٹیسائز بھی بہت ساری چیزوں پر ہوئی اور میں نے فائٹ کی. آج مجھے بلایا بہت جاتا ہے, لیکن میرے پاس ٹائم نہیں ہے اس چیز کا. میری آواز کو لے کے بہت لوگوں کو پرابلمس تھیں کہ ہاں ساؤنڈ کے ہماری یہاں بیس ہونی چاہیے, یہ ہونا چاہیے, وہ ہونا چاہیے. اچھا آغاز میں تو یہ ہوا وہ سر سارے کہ بھائی وہاں یہ ہوا ہے, فلاں وہ ڈاکٹر کو چیک کرا دے, یہ ہوا ہے کہ وہ ہونا چاہیے. اچھا ان چیزوں سے کوئی تعلق نہیں ہوتا بہت ساری چیزوں کا. جب آپ کام کرنے لگتے ہیں نا اس وقت یہ ساری چیزیں یہاں آ جاتی ہیں. بالکل, ہاں, یہ سب آغاز کی بات ہوتی ہے. تو میں نے اس چیز کو ایک چیلنج سمجھ کے ایکسیپٹ کیا, اور اس کے بعد میری پہچان میری آواز بنی. سب سے بڑی بات, آج لوگ بہت سارے محبت جب مجھ سے کرتے ہیں تو وہ مجھے کہتے ہیں کہ ہم نے دیکھا نہیں تھا, ہمیں آواز آ رہی تھی فلاں جگہ سے, تو ہم نے کہا نازیہ ہے ٹی وی چینلز کے اوپر بھی. تو مجھے خوشی ہوتی ہے. امپروو تو چلیں کیا سو کیا, لیکن اس کے ساتھ ساتھ یعنی کچھ چیزیں, کیونکہ آپ وہ کتنا بھی سارے گاما آپ سب کو ہی بتا رہی ہوں کر لیں کسی کی بات میں آ کے, لیکن کچھ نہیں ہوتا جب آپ نیچرلی جو چیز ہے اس کو بالکل آپ اپنی کسی بھی چیز سے آپ اس کو جب پالش کرتے ہیں خود سیکھتے ہیں. اور اس چیز کے لیے کہ کرٹیسائز کرنا بہت ضروری ہوتا ہے. اور میں آج اپنے دوستوں یا محبت کرنے والوں سے زیادہ نا اپنے دشمنوں کو یا خود پر تنقید کرنے والوں کو دعا دیتی ہوں کہ اگر انہوں نے شاید آغاز میں یہ نہ کہا ہوتا تو آج نازیہ یہاں نہیں ہوتی یا اس طرح سے نہیں بول رہی ہوتی. بالکل, تھینک یو نازیہ, بہت مزے کی آپ سے بات چیت رہی, بہت اچھی بات چیت رہی. اینڈ وش یو آل دا بیسٹ کہ آپ کا پروگرام آگے بہت اچھا چلے, اور جو آپ سوشل ایکٹیوسٹ کے حوالے سے جو کام کر رہی ہیں اس میں بھی آپ کامیاب. بہت شکریہ, تھینک یو جی. اس کے ساتھ ہی پروگرام کا وقت یہاں پہ ختم ہوتا ہے. آپ سے اجازت چاہوں گی, لیکن روزانہ کی طرح آپ کو یاد کراتی جاؤں کہ فیس ٹی وی نیٹ ورک سے جڑے رہنے کے لیے ہمیں لائک کیجیے, سبسکرائب کیجیے اور بیل آئیکن کا بٹن ضرور دبائیے, اور ہمیں فالو کیجیے انسٹاگرام, ٹویٹر اینڈ فیس بک پہ. اپنا بہت خیال رکھیے. عظمیٰ اختر خان جی کو اجازت دیجیے. اللہ حافظ.